अरे, कौन सा वाला में जोड़ दिए? गलती से 9 बजे का बजले वाला 10 बजे वाला में इन कर दिए। अच्छा, कोई बात नहीं। मेना लक्कादर? गलती से अच्छा लगे, कोई बात मला। मंजा केरा। माइक लगाने की जरूरत है? तो बिना माइक के ही अच्छा आवाज आ रहा था। हेलो। ठीक है। आप लोग सुन रहे हैं मेरा आवाज? मेना लक्कादर? कत्था गुट्ठी एंगा लगे कि मेंदरा लक्की रई निमा गे। माइक लगवाना ती और मला मेंदरी। लगे अन्ती कमेंट गुट्ठी नना, होले पता लग्गो कि मेंदरी हूँ का मला मेंदरी। ठीक रई। निकिर कमेंट गुट्ठी बरचकी रई का मला, जोहार सर। कोड़े अन्ती। मेंदरा लक्की रई। और निकिर? गलती से इन्ना मंजा केरा कि माखा 10 बजे अब जगह नू एन 9:30 बजे अब हनी नंजकादन। कोई बात मला, चलरा लक्की तो चलरा लक्की रई, फिर बंद नन्ना ती हनी दूसरा कत्था मनो कालो। लगे अन्ती इन्ना ता क्लास ननोत अन्ती। एरा इन्ना ता जे खीरी रई, इदी पत्त नू एन्दरा बओन, कतरकेरा। इन्ना ता खीरी कत्था ननोन एन, असुरर अरा लोधरर। लोधरर दरा असुरर। असुरर दरा लोधरर। ई खीरी जे रई एंगा लगे कि होरमर पद्दा खेप्पा नू रहचका मनोर, या निकिर रहचका मनोर होले पद्दा खेप्पा नू, या ख़द्द बेड़ा नू, ख़द्द परिया नू ई खीरी मेंजका मनोर। मेन्ना गही पत्त एन्ने लेखा रई कि ई खीरिन राजी राजी नू इदिन नन्ना नन्ना तरीके ती इदिन तेंगनर गुट्ठी। आर मेन्नर हूँ होरमी गुसन ई खीरी एकअम राजी नू कुँड़ुख़र रहचकन, अगर पद्दा नू रहचकन, होले ई खीरिन मेन्नर। पहें ईद बआ ओंगदत, ईद लोक साहित्य के अंतर्गत रई, माने ई कत्था रई कि ई जे खीरी रई, इदिन ने टूड़कानर, इदिन मला अख़दत। पहें कुँड़ुख़र गे मझी नू खीरी रई। असुरर दरा लोधरर जे रअनर, 12 भय लोधरर आ 13 भय असुरर रहचर। ईद आबो खीरी रई। ई खीरिन अगर हनी एग्जाम की पहटा नू एरे या फिर एकअम हनी नू एरे, ई खीरी गे महबा बग्गा रई। लोक साहित्य आबो खीरी नू इदी गे महबा बग्गा रई। एन्देरगे कि आर ई खीरी गे डंडी हूँ रई, टीप हूँ रई, अरा ईद एन्ने लेखा खीरी रई, एकादिन हनी बीए नू हूँ बचना रई, अरा इंटर नू हूँ बचना रई। तो इदी गे एरा गे लोगो इदिन एरना ती पता लगी काली कहाँ एन्देर नन्ना रई। अच्छा, ई खीरिन जे ख़ोंड़ू रअनर या बाचा पेंछुर रअनर जे, हनी, हाँ, हनी ख़ोंड़ू जे रअनर, आर आरिन ख़ोंड़चकानर ई खीरिन, ने कुँड़ुख़र मइय्याँ रिसर्च नंजकानर। तो कुँड़ुख़र मइय्याँ रिसर्च ननू बो कोहाँ लूरगर आलर जे रअनर आर अइय्या नू हनी एस.सी. रॉयस गही नामे बरई, अरा ए. ग्रेनाडेस गही नामे बरई। ख़ने आर गही ई नामे रई। ई एड़ो झनर गही जे खीरी रई, अदिन बचचकादन, इय्या नू बग्गा अंतर मल्ला ई दोनों एड़ो खीरी नू, ओन्टा खीरी रई। बस इय्या नू मुंजरना बेड़ा नू जे कत्था मनी, अदिन जरा सा जुदा रई। मूल महबा जे खीरी रई, इदी गही, इदी ओन्टेंग रई। तेज कुमार तिर्की, जोहार बआ लगदस, जोहार। तो ई खीरी गही महबा रई, खीरी नू जे मूली महबा कत्था जे रई, मूली कत्था जे रई, अदिन इदिन इसन निम्है गुसन उइय्या लगदन। इय्या नू ओन्टा खीरी होआ दरा मला चलरआ लगदर इय्या नू। नीम एरके लोग ख़ोख़ा नू इदिन पत्त नू कत्था नू का बरई। तो इय्या नू 12 भय लोधरर अरा 13 भय असुरर रहचर। आर उल्ला माख़ा दिन हनी पन्ना गलवा लगियर। इदी कत्था रई, पन्ना गलवा लगियर उठी। अरा खूब आर निकिरिन हूँ गम्हा, निकिरिन एन्दरा की बुझरा मल लगियर। बआ लगियर एमी हनी धर्मे रअदम। एन्ने लेखा आर गही हनी रई। तो आरिन जे रई हनी सबक सिखवा गे बा या आरिन डहरे एदा गे ले या फिर बाकी हनी जरा सा आर गे नलखन हेकड़िन मुंजा खतरी हनी जे धर्मेस रहचस, आस ई ख़ेख़ेल राजी नू आलर गही मनवर गही रूप होआ दरा आस इसन बरदस। दरा आरिन हनी सबक सिखवादस, आर गे हेकड़िन मुंजदस। तो इदी हनी रई। ई खीरी नू इदिंग रई कि धर्मेस रअदस आस थोड़ा सा तंग मंजस हेलरकदस रहचकस ईद गही नलख ती। तो बाचका हूँ रहचस कि तो इदिन खीरी नू एरोत एकासे एकासे मनी। ई खीरी नू एन्दरा रई कि जे 12 भाई लोधरर, 13 भाई असुरर जे रहचर, ईर पन्ना गलवा लगियर, तो पन्ना गलवाना ती जे चिच्च उठी मना लगिया, दिन दिन रात चिच्च मना लगिया। उल्ला माख़ा हनी पन्ना गलवा लगिया, उल्ला माख़ा चिच्ची धुका लगियर। ख़ने तो जे पंखराज धर्मेस रहचस, आस गही हनी हंकराज पर धर्मेस गही घोड़ो जे रहचा, आद दाना मला मोख़ा लगिया। आद दाना मला मोख़ा लगिया, होरमत तंग मंजा केरा या बाचा कि जो हनी जमा जे हनी राजी रई, अइय्या नू चिच्च करने, जे हनी धुआं मंजा केरकचा, अदी ती होरमत तंग मंजा केरकचा। ख़ने इदी गे उपाय मन्ना चाहिए। तो एन्देर नंजस धर्मेस, जा एक मिनट जा। धर्मेस इदी तो जे बग्गे हनी तंग मंजस के से पूरा राजिन मुखारो मुखारो मंजा केरके चा। एन्देर ननोर, मल ननोर, एकासे ननोर, उज्जोर गुट्ठी, आलर गुट्ठी, आलर खेना लेखा मंजा केरके चा। ख़ने धर्मेस तंग्है दूतन जे रअदस आस तैयस गुट्ठी कि कला नीन बाके कि जे, यानी जे उल्ला माख़ा जे पन्ना गलवा लक्कानर, इबड़ार मला धुकोर गुट्ठी। एन्ने नन्ना ती जरा सा होरमर राजी नू हनी दिक दिक मंजा केरकी रई। एन्ने लेखा ख़ीरी रहचा। ई पद्दा हनी पद्दा कत्था हेके, लेकिन आर जे रहचर आर निकिर कत्था मला मेंजर। जो लोधरा रहचर, हनी असुरा रहचर, आर निकिर हूँ मुनिता को जो जोहार बालकर जोहार। त आर निके एन धर्मेस कत्था गुट्ठी मल मंजर बद्द नीम एन्देर आलर रअदर। आला ते एन धर्मे ने रे, धर्मे एन रअदन। बानर के भाई, एने लोधरा मन उल्ला माख़ा पन्ना एम धुकदम एम, एमिंग धर्मे रअदम, एमिंग बियल रअदम एम। एन्देर मनो। तो ने ने बरनर हनी धर्मेस कत्था होना दरा, लौना पसना दरा आरिन खेदना चिअनर। एन्ने लेखा मुली मा बक ख़ीरी ख़ने धर्मेस बअदस अच्छा ठीक रई, एन इसन हनी ईरिन सबक सिखोन। तो सबक सिखवा के लिए धर्मेस इसन मनवा गे रूप नू बरदस आस। आस हनी बरदस गुट्ठी, आलर गे रूपे नू, अदरा आरसुन रअदस गुट्ठी, दरा ख़ोख़ा नू हनी बरदस हनी, बरदस रअदस आर मझी नू, दरा बअदस आर गे हनी जे भट्टी रहचा, आद मला लग रआ लगी बढ़िया से। ख़ने बअदस करे, नीमा भट्टी नू तो एन्दरा हूँ बढ़िया से तागरी गुट्ठी मला, तो इया नू जरा सा खराबी मंजा केरकी। ख़ने आर हनी बअनर के एन इदिन कोड़े नू चिओस। त आलस जरा सा कुक्कोस रहचस, कुक्कोस के रूप नू बरचस। ख़ने आस बाचस एन हनी भट्टी गे उल्ला तरा कोरोन, होले नीम चिच्ची दगके, खूबे जोर से दगके। या दगोर गुट्ठी होले ई हनी दगके, आर उरखाम के चिआ गे। तो फिर ख़ोख़ा नू हनी 7 रोज एका और मनो कालो, होले नीन, होले इदिन तिसगा के, दौथर के एंगन। तो एन्ने लेखा बाचस आस कोरचस, कोरचस ख़ने जब एका बारी उरखस धर्मेस, जे कुक्कोस के रूपे नू रहचस। ख़ने आस उरखस, दरा उरखस एका बारी अबार एकदम ढेर बग्गे सोना चाँदी ती झबरारका रहचस आस। ख़ने ई बग्गे एकदम पूरा किय्या मइय्याँ हुरमी ती, तो मेंजर होरमर की बे निंगा गुसन ई बग्गे सोना चाँदी एकासे तो बरचा, सोना गुट्ठी, हीरा मोती बड़ा से एकासे तो बरचा। ख़ने बाचस का रे, ए हनी, एने, ई जे भट्टी उल्ला तरा कोरचका रहचकन, भट्टी के भीतर उल्ला तरा कोरचका रहचकन, ख़ने नीम जे चिच्ची गुट्ठी दगचकर गुट्ठी, अदी बिल्ली गुट्ठी मंजा, ख़ने एंगा ढेर बग्गे सोना एंगा एथरा एंगा। ख़ने हुरमी बटरका, बरना बेड़ा नू हुरमी बटरका नोचका। तो एन तो हनी बटरा दिम पोलकन ढेरी बग्गे रहचा। तो नीम तो ढेरी बग्गे रअदर नीम, नीम कोरोर होले नीम ढेरी बग्गे अंदरा ओंगोर। तो एंगा गे ती बग्गे ख़क्खरा, ख़ने बा निंगा चाह मला, निंगा होना रई तो नीन कला हनी भट्टी उल्ला तरा कोरा, कला नीम बटरादर बन ले हवा। नीम तो ढेर बग्गे रअदर तो नीम ढेरी बग्गे बटरोर लो हनी। निमा गे असन नना गे एन्दरा हनी रई। तो आर असन कानर। ई ख़ीरी जे रई हुरमी नन्ना नन्ना राजिन नन्ना लेखा तेंगका रई। बस इदी गे मूली जे महबा रई अदिन तेंगा लक्कादन, मूली कत्था जे रई अदिन तेंगा लक्कादन। तो असन कानर होरमर ख़ने फिर इसके बाद हनी होरमर कोरना कानर मेतर गुट्ठी, हनी मुचना चिनर, निसगना चिनर गुट्ठिन। दरा धर्मेस हनी होरमर मने कुक्कोस, आस होरमर मुक्कर बाद खूब चिच्ची नीम दगा नीम, दगा नीम, पिटा नीम चिच्ची गुट्ठी। आ जे बग्गे नीम उरोर, आ को बग्गे निमा गे सोना चाँदी ख़क्खरो। तो एका बारी कोरचर तो आर तो बकरा हलर पूरा उपड़ारा चुपड़ारा हलर बाचर के, अरे ईद एन्दरा मना लक्की नुकरा लक्की रखना बना। अरे आर लग्गे कि ढेर बग्गे हनी सोना उठी बेद्दका नोटते तमा तमा नू झगड़ा नना लक्कनर। तो 7 रोजे मंजा केरा ख़ने तो असन तो निके थोड़े रओ। उर्मी तो ओल्लियर दरा होरमर चिंद मन्ना कानर। तो एन्ने लेखा एन्ने मनी तो फिर बअनर तो आर पूरा मुंजरना कानर। तो मुक्कर एकदम पूरा खिसाना कानर कि बे नीम एमन ठगिचका दरा एम्है मेतर पिड़ताचके, अक्कुन एम एका सज्जोम। तो नीन डहरे एदा। इया नू जे रई हुरमी नन्ना नन्ना राजी ता खीरी नू नन्ना नन्ना लेखा नलख तेंगका रई इया नू। तो इदिंग इया नू खीरी गही मूली कत्था इदिंग रई। ई खीरी जे रई इदिन एस.सी. रॉयस और ए. ग्रेनाडस रअदस, आस टूरिया चिचकदस नीनू पुथी नू, ख़ने ईद शिष्ट साहित्य की श्रेणी नू बरचा केरा। पहें ई जे हनी खीरी जे रई ईद लोक साहित्य की अंतर्गत दी बरओ। ईद एन्ने लेखा दी रई। अरा नीम कमेंट नना, निम्हा सन एन्देर एन्देर ख़क्खरकी, निम्हा सन एन्देर पुथी रई, एकसन नीम इदिन बचा टूड़ा लक्कादर, अइय्या नू ईद हनी बरओ। ई खीरी गही डिटेल जे रई लाइन बाय लाइन, निमा गे नन्ना वीडियो नू ख़क्खरओ कालो अइय्या नू रई। अरा निमा गे कोनो दिक्कत रई होले मेना, निमा गे दिक्कत रई। एरा ई खीरी जे रई हनी इंटर नू हूँ रई अरा बीए नू हूँ रई। असरद अरा लोधरर। असरद अरा लोधरर हनी ख़ोंड़ोसियन रअदस एस.सी. रॉयस अरा ओन्टा रअदस हनी ए. ग्रेनाडस। तो इया नू हुरमी लेखा, एन्ने लेखा दिम तेंगका रई। तो इया नू मेन्ना लेखा एन्दरा रई कि 13 भैर अरा 12 भैर ने ने रअनर। अरा धर्मेस असुरर अरा लोधररिन एकासे पिटियस। ईद रई अरा का बारी असुरर अरा लोधरर मुंजरनर कानर, ख़ने मुक्कर एन्दर बाचर। तो अदिन बाचर के भाई एंग्है मेतर ता केच्चा केरा, अक्कुन एन एकासे उज्जोन, नीन इदी डहरे एदा। माने पाप एदा। एन्ने लेखा दिम इया नू कत्था तेंगका रई। ठीक रई? अच्छा लगे। और एन्दरा एक मेन्ना लेखा इया नू, ई नन्ना नन्ना राजी नू नन्ना लेखा दिम रई, ख़ने एन ओन्टा खीरी दी बग्गे मल तेंगा लक्कादन। ठीक रई। एकसन हनी रअनर के भाई, ईर हनी, माने बाचर की, दाना पानी एम्है एकासे मनो, एमन पाप एदा, एम्है मेतर तो मुंजरा केरर, अक्कुन मेतर आना होले आरिन एमन पोसोर देकर, नीन तो अक्कुन पिटका चिके एम्है मेतारिन ते एकासे उज्जोम उठी। ख़ने इया नू बअनर की, अरे, एरा, नीम देसावली मनो कालोर, नीकिर खुटकटी मनो कालोर, नीम चारो मनके नीन हनी राम पावन मने काले, नीन कैसेलगो मने काले, अरा नीम होरमर मनुखारिन ख़ोख़वार के, ई ख़ोख़र के। ईद एन्ने लेखा तेंगका रई। ठीक है। एन्ने लेखा रई, इया नू कत्था, एका इया नू तेंगका रई के नीम हनी मुंजरोर कालोर, हले नीम, एन्दरा रई इया नू, मने, एन्दरा, अन्ने लेखा कियर खीरी इया नू तेंगका रई, इया नू और एन्दरा मेन्ना लेखा रई, इया नू रई। ई खीरिन इसलिए ओन्द्रकन कि ईद लगभग लगभग हुरमी गुसन रई, अरा इदी गे डंडी हूँ रई। ओन बार एरके, निमा गे पीडीएफ एन सोचन चो, नीम इया नू एरके लोके, इया नू एकासे मनो, अन्ने लेखा नीम तेंगके। अरा इदी संगे अरा ओन्टा कत्था रई, नेला जे रई 9:30 बजे माख़ा ती एमसीक्यू नन्तोन लाइव, अइय्या नू नीम बरके नीम। ठीक रई? ई गूटी माख़ा कुन ई फर्स्ट सेशन जे रई, इदिन मुंजा लक्कादन। नेक्स्ट सेशन एकदम जुग घड़ी नू आगे बरओन तेंगोन। नेला गे ली, नेला 9:30 बजे नाम ख़क्खरोत एमसीक्यू नन्ता गे ली। लगे अन्ती अक्कुन इदिन मुंजा लक्कादन। ई खीरी नीम बचा टूड़ा दा तेंगा एकासे एकासे एन्दरा मनी, अदी ख़ोख़ा नू तेंगोन, निम्है गुसन एन्दरा एका पुथी रई, अजगो ती नीम एरा दा तेंगा, अदरा एड़ो खीरी जे रई, एन्ने जे तेंगका रई, अक्कुन गूटी हनी, एस.सी. रॉयस, अरा ए. ग्रेनाडस ही, अरा डंडी रई, अदिन हूँ इया नू सजन चो। ठीक अन्ती। मुंजा लक्कादन।